सैया देवरा माजा मारे रउआ बहरा गइला से। डीजे मनीष रक्सौल। सैया देवरा माजा मारे रउआ बहरा गइला से। हसन रिकॉर्डिंग स्टूडियो गोला पकड़िया। रउआ बहरा गइला से। रउआ बहरा से गाड़ी धली नहाली जी धली नहाली जी। हम कुछो बोली तो देवे लगारी जी देवे लगारी जी। हमरो न माने बतिया धड़केला छतिया हो पटे न रतिया हो पहिले बतिया हो। रउआ बहरा से गाड़ी धली नहाली जी धली नहाली जी। हम कुछो बोली तो देवे लगारी जी देवे लगारी जी। हमरो न माने बतिया धड़केला छतिया हो कटे न रतिया हो पहिले बतिया हो। बात नाही मानेला बहुते उठानेला बाटे हुआइल कुछ दिन से। सैया देवरा माजा मारे रउआ बहरा गइला से। सैया देवरा माजा मारे रउआ बहरा गइला से। डीजे मनीष रक्सौल। सैया देवरा माजा मारे रउआ बहरा गइला से। रउआ बहरा गइला से। राइटर बिराजे सपरे पेला बेला हो पेला बेला हो पेला बेला हो। देवरा दिलीप चाहे खेले के खेला हो खेला हो खेला हो। गुड्डू से जाके बतैनी बुझैनी हो समझैनी हो सुनैनी हो सुनैनी हो। राइटर बिराजे सपरे पेला बेला हो पेला बेला हो पेला बेला हो। देवरा दिलीप चाहे खेले के खेला हो खेला हो खेला हो। गुड्डू से जाके बतैनी सुनैनी हो समझैनी हो बात नाही मानेला आर के भी जानेला कहे किसन चलन हसन रिकॉर्डिंग स्टूडियो सैया गोला पकड़िया। देवरा